जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत है मोर फिर से एक न्यू ब्लॉग में। तो अभी सुबह के 7 बजत हे, 7 बजे स्टार्टिंग करे हूँ संगवारी हो ब्लॉग के। तो सुबह सुबह के जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम राम संगवारी हो। और आप मन ह घर देख के जान ही डरे हो कि मैं कहीं गाँव आ हूँ ऐसे करके। तो मैं गाँव आ हूँ संगवारी हो, मोर माँ यहाँ। कल के आए रहूँ, लेकिन कल ब्लॉग शूट नहीं करे हूँ, तो सोचे हूँ चलो आज सुबह ब्लॉग शूट कर लेत हूँ ऐसे करके। तो चैनल में नया हो, चैनल ला लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। संगवारी हो, एती भाभी बनात हे रोटी और हमर यहाँ भी कोई सो के नहीं उठे हे, भाभी सुबह ले उठ गे हे। तो देखो दे रोटी बनात हे और लिशु हा रोटी चाय खाहूँ मामी कहिके खड़े हे, तो बनही तहन देही लिशु ला। सुबह ले उठ गे हे और ये भाभी मन के किचन हरे संगवारी हो, मटर छिलाए माड़े हे देखो। और गैस में ही बनाथे ओदे, और तावा ह जल गे कहिके कहाथे मोला, मतलब तावा में बनाबे तहन जल जथे ऐसे बोलत रहिस हे। लेकिन मैं हा, बच्चा मन हा सुबह सुबह से ना हे देखत रहिस हे मोबाइल, तो ओकर गाना आत रहिस हे संगवारी हो, तो मैं हा थोड़ा से आवाज़ ला म्यूट करके अपन वॉइस रिकॉर्ड ले हूँ। तो सुबह सुबह मैं और भाभी बस उठे हन और ना अभी सब सो हे, हमर माँ यहाँ घर कोई नहीं उठे हे, लेट से उठथे संगवारी हो ओमन ह। हाँ, टेस्ट पेपर ना तो। तो संगवारी हो, हमन जाथन अभी दीदी घर, दीदी के नाती ल देखे बर। खेत खार डहान ला लेगत माँ ह ना बुआ। आ ना एती ला। 19 साल पा हे सुहानी। इही तनी हमर खेत घलोक हे संगवारी हो। दिखा, एला धर न सुहानी। मीठा हे बोइर एकदम। हाँ। जा सुहानी हानी विशाल देखो। हाँ, एकदम मीठा हे। कतनी कन बिने हस तो? एक कनी भी सब कितना कन बिन डालूं? कैसे हो जाती? एक कनी भी। तो संगवारी हो, हमर माँ घर के खेत इही का चिरई जाम रिहिस, बड़े जान काट डरे। अब वही दे कला जोड़ रिहिस ना, एक ठन, अबे हाँ, एक ठन रिहिस हे। इधर नया ले हो ना माँ? हाँ, एला अहू दू ठन रिहिस हे। पटवारी लान के ला पाड़ रहो कहाँ? का बर? 10 डिसमिल, 2 डिसमिल ज्यादा हे किसी खेत। आई। चल दे दे, कितना पाड़ दे। हाँ, उका, वो देही ओ मन ला का? ओ मन ला नहीं दी, ओकर खेत में। बिचारी, बिचारा मन बोतिस। बोतिस, 10 डिसमिल भी बहुत हे। तो। इही दुए ठन बस ला ले हो, के ठन हे? एक ठन हे, दू ठन हे। एक एकड़ हे ना? एक एकड़ हे रे। दू ठन को करा हो दे। हमर हरे वो दू ठन तो पहिलीच के। अब पेड़ उड़ मन सब कटा गे हे त एको कन। तो संगवारी हो, हमन आ गेन मोर बुआ घर और ना बुआ घर आए के बाद बहुत टाइम बैठे के बाद ही मैं ह ब्लॉग शूट करे हूँ संगवारी हो। ओकर नया, मतलब मोर नया भतीजा ला पा लेंव, तेकर बाद मैं ह मतलब ब्लॉग शूट करे ल बोले हूँ सुहानी ला, त सुहानी बनात हे और मैं भात खात हूँ संगवारी हो, लिसुल खवात खवात। और मोर बड़ी माँ के बेटी और माँ और बड़ी माँ बैठे हे उही दे, ओमन गोठियावत रिहिसे, तो कंझट असन होत रिहिसे, एती भाभी बैठे हे दे। तो यही भाभी के अभी डिलीवरी हो हे सीजर में, तो उही ला देखे ला आए रहूँ संगवारी हो। मतलब माँ घर गे के कारण मोर उही हरे कि भाभी ला देखूँ और बहू ला भी देखूँ ऐसे करके। और मैं खात हूँ अभी शिमला मिर्ची और रहेर खात हूँ संगवारी हो, सब्जी बनाए रहिसे शिमला मिर्ची और रहेर। तो खाना खा ले बोलिसे, तो लिसुल खवात खवात महूँ खा लेंव। और मोर बुआ घर हरे हा, और माँ, बड़ी माँ और बड़े दीदी बैठे हे। अब एती अनिल भाई खड़े हे, अब ए दीदी हा, दीदी ला खाना खा ले कहात रहिसे, तो खाना देवत हे ओला। और बहू के थोड़ा सी तबीयत हा, मतलब ना, मतलब तबीयत ठीक रहिसे, लेकिन एदे मन में दाना दाना हो गे रहिस सिर मन में, तो ओकरे बारे में बात करत रहिस संगवारी हो माँ मन हा। तो संगवारी हो, अब जाथन हमन हा घर, और मतलब घर नहीं जाथन अभी, बड़ी माँ घर अउ बैठूं एक कन, चाची घर बैठूं, संगवारी हो, मैं तब जाबो संगवारी। बड़ी माँ घर बैठे ला, बैठे च काम चला संगवारी हो, दीदी घर ला बैठ के आ हम। अब ये दे, इनकरो घर का तरिया हे हार एकदम छी, एकदम मतलब मछरी मछरी असन बस्सावत हे। कड़हा हे, उ नहीं ते खट्टा खट्टा बोइर ला मत खा सुहानी। देखो संगवारी हो, सब झन चाय पियत हे, दादी अउ दाली के नानी। चाय पीबे का? एकर बर्थडे हो, चाय पी के। है डली। ए रिशु खेलत हावे, देखो खाऊ झिल्ली धर के, ना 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 कहिके। ए देखो। 1 किलो 20 रुपये ही दाल के। एकदम महंगा लगता। देखो डालू बात जाते हुए। एकर बर्थडे देखो रात के का। हाँ रिशु, का खेलत हच? पत्ता वाली। पत्ता वाला? हाँ। ए देखो एकर बर्थडे। न रिशु? हाँ। बर्थडे हरे ना ओकर? दादी मन बरी बनत हे। देखो। चल बंद कर, हो गया। महू बनाहूँ अदौरी बरी के हाथ में। बुआ हा चुपचाप बैठे देखत हवे। जाबो ना। घर जात हन अब। बहुत घूम डरेन का ना रिशु। हाँ। खेत खेत वाले रास्ता हरे संगवारी हो, अउ मांग खेत खार ला जा मुड़त के जाबो घर। नहाए नइ हन अभी हमन ह, नहाबो ना। बंद करहूँ ना बुआ। चल बंद।